तो आई भैया नमस्ते प्रणाम। होला बाबा के वो कहानी सुनल जाई। होला बाबा हाँ और जौन दूगो दोस्त रहल सन, हाँ हाँ जौन एगो चल जाता ओकर दोस्तवा आके हाँ, मौगी के कोड़भासवा सिगरे हाँ कू हाँ उ वाला कहानी सुनाओ तनी। हाँ बड़ी मजेदार कहानी बस सुनाओ तनी। हाँ। दू जना यार लोग रहे, हां दू जना यार लोग रहे आ एक जना यरऊ के हां बियाह हो गया। नया बियाह भइल। अच्छा आ वो दिने के उनकर दुल्हन आई रहे। माने आजुए बियाह भइल, आजुए दुल्हन आई रहे। हाँ अच्छा हाँ आ एगो दोस्तवा के बियाह ना भई रहे। ना अच्छा एगो दोस्तवा के बियाह ना भई रहे। हां ऊ अब बेअकुल होके गाँव में हां घूमल फिरे। हां जकरा जकरा परिवार रहे ओकरा के पहले ही जाता भाई हां का समाचार बाहू ठीक बाड़ा नु हैं। भौजी ठीक बड़ी। हाँ तो ए बाबू वही लखन गांव में नाच आई रहे। वो दिन के ओह दिन हां गांव में नाच आई रहे तो उ सौके रे खाना खा के हां आवता यार के दुआरा या कहता जे यार हां केने बड़ा हो। केने बाड़ो। आ तो ये मर खाना खाता नी हां आ तो चलबो नाच देखे। हां आ तो हो मर्दवा यो अब खा के हम तोरे लगे आवत रहनी। तो कहले जे बैठल बानी तारा दुआरवा पर जल्दी खा के आ निकल चलल जाओ नाच शुरू होता। हां तब है खाओ के हां आ भाई जब निकलले घरवा में से हां तो औरतिया कहला जे जी काजी अंदर से तो किली बंद कर दे हां आ रउआ आएब तो हम केंगन जाने जे केवाड़ी खोलेब तो रउआ अंदर आएब। आ हम तो कहतनी आजुए बियाह शादी भइल, आजुए आइल में तो का नाच देखे जाए। हैं हां आज रात भर ही जाना हो जैती। नहीं ई कारवा तो अरे 2-4 घंटा बाद होई। हाँ अच्छा लेकिन नाचवा 2-4 घंटा के बाद बहक जाई का नाच तो बड़ा बढ़िया आवत रहल। बढ़िया आवत रहल। हां तब है का भइल की जे कले अपना बेकतिया से हां भाई अपना मौगी से कहले। हाँ जे हाँ दे जब आ जाए नु नाचवा देख के हां गेट पर हां तो आके आ कहे जे ना कू हाँ अच्छा चल उहे बतिया भई कहे जे कू हां बस केवाड़ी खोल दी है। ये हमने के कोड भाषा रहे। हाँ अंदर से किली बंद कर ले रहबू। हाँ नाच देख के आए आ बस दरवाजा पर कहे कू तो तू समझ जाइयो हम ही हई। हाँ तो दरवाजा खोल दिया हम चल खोल जाए। दिया हम चल जाए हां हैं। तब ये कह के आ कल भाई जे अब दुनू यार चल दिया लोग। आ दूसरा का तो सुन ले रहे। हाँ ये लोग के कोड भाषा अब यारवा तो दुअरवे पर उनका सुनलो कोड भाषा कुछ सुन ले रहे उ सुन ले रहे। अब है जाके नाच में दुनू यार सट के बैठ गइलू लागलो नाच देखे। आ लागलू नाच देखे आ जैसे नाच बगे जमता जैसे जमता ना। हाँ हां बान्हता बौरेरा हां ओई से ई यारवा कहता जे यार हां अरे बाप रे बाप हमारा तो बड़ी बिजोड़ मैदान लागल बा। बहाना बनौले बा। हाँ हां तो कहले जे आए बार नदी नीच के बाद जाना हां जा मार के आ चली आब। चलिए हैं तो कलश जे ठीक बा यार तो लेके देख अब हम जातनी मैदानवा होके आइले तो हम मनी के देखल जाइए चल चल ले घर। हाँ तो अब ई है ओकरा मैदान लागो रहे भाई के घर गई। हां गेट पर गई गेट पर यारिन के लगे। हाँ आ दुआरी पर जाके आ कहता जे कू क्या कहलस कू हां बस केवाड़ी
खुल तो गए। खुल गई। मेहरारू जलस की मौगी चलना जी आ गइले हाँ मौगी जलस अब हमार मरद आ गइले आ गइले नाच देख के नाच देख तो के। आवाज तो अब- पहचानली ना हाँ एक दिन बियाह के भई रहे अब बियाह भई रहे उनका ऊन बतिया बेधले रहे। हौ बतिया हाँ अच्छा अरे बोले हाँ। बतियावे के हाँ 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 हैं। तब ई है केवाड़ी ठोक दे जब खोलली हाँ हैं बस यारवा तो घुस यारवा गए। पाला टार के घुस मान गई। लो हाँ। बिजली तो रहे ना जब हम्म। चिन्हास हाँ आ जाते आ दियवा बुता दलस हाँ हैं। पहले बिजली कहाँ रहल दिए नु रहल हाँ। दिया चलत रहला दिया ढबरी माटी के जरी। तेल डाल के अच्छा। हाँ बस दियवा बुता दलस आयब उनका के विधवत हाँ बतिया लो बोल बोल बतिया बतियवलस। प्रणाम पाती कॉल लो हाँ हैं हाँ। बढ़िया तरह समाचार कह के हाँ आ चल गइल आ नाच दे तब ओने से भंगुआई हाँ आवता नाच में यारवा के लगे यारवा के लगे हाँ हैं कहता जी यार बाप रे बाप यार ना जैती तो मानो जे हमार कपड़ा खराब हो कपड़ा गइल। खराब हो रही। हैं कहले जे माने निश्चिंते हो नु गइल तो आ तो हो यार एकदम अब सपराइए का नाच कम पेट चलल। हड़बड़ गड़बड़ करत रहल हाँ। सब ध के आ गइनी तो तो अब ई है अब इनका बेधता हाँ हैं जे रे यार हाँ ए मर्द हमरा के तो अंगी बेचैन क देले बा। हाँ वही बेरा से रोकले बानी हमरा के अंगी बेचैन कइले बा। ए यार तू देख अब हम जातानी सूते हैं तब कहता यार जे जा यार सही का तू बड़ा वही बेरा से झुल झुल गिरता रह। जा अब जा हाँ जा हाँ तो हैं काहे के नींद ना रोकल जाला। हाँ, जा जा सुत। अब ई है आवता रे गेट पर गेट भाई पर। साहब अपना मेहरारू के लगे हाँ तब कहता रे हाँ कू आ कू हैं कहता रे कू तो औरतिया कहतिया मार बहनी रे हाँ रात भर कुइए कुइए कुई होई हैं कबेर कू होई को बेरो होला अबे नु आके कू कल हैं अब गेनु आके आ कू कहनी ह त आ हम दिया बुता के चल गइनी हां दिया बुता के आ गइनी ह त केवाड़ी खोलनी ह हां त रउआ के नमस्ते प्रणाम क के चल गइनी हां प्रणाम और नाम बल बोल बतियावल आनंदी से हां कब के तरौआ गइनी ह हां तब आय अरे एकर भैंसला यार तो मार दलस टिकहिया मार दलस हाँ। टिकहिया पहले हुआ के कू बोल गई हैं हमरा से पहले आके कू बोल के चल गए बोल के चल गई सरवा हमरा बुझाता जे तोरा से कहमी हां कोड दुआरवे पर सरवा सुन ली वाला कोड भाषा सुन लेवे हाँ अब कहता रे जे बुका अब उठावता हेतना के मोटा लाठी हां आ नाच के कगरी कगरी घूमता लागत रे कहे कू हैं कू अब कू ओकरा लौकता हैं अब घूम घूम कहता जे इनकर बंच दलो उनका भरोसा लाड़ बढ़ौले बा हैं कू के भरोसे हाँ बच्ची कू के भरोसे इनकर बंच दलो लाड़ बढ़ौले बा हैं अब उतना लोग में खुल के कहो के ना हैं कू बोल के आइल बड़े वाह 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 बहुत बढ़िया